ते काबर फालतू नान नान बात में गुस्सा करत हस ओ? चल ना, आलू प्याज ला, तोर काम ला मैं कर देथों। ए कौन सा बड़े बात हे? ए सब तो तुही ल करना हे, ए तो तोर हक बनथे। साले ह सब हला का नहीं साले। अपन डौकी ल मया उही करथे, प्याज काट के देथे, धनिया काट के देथे, बाकी सब तो ओकर ऐसी की तैसी होय ते सब मोह माया साले। हला का नहीं साले अइसन। अच्छा से पढ़ लिख ले खोमे, तोला अच्छा बाई मिलही। वाह, वैसे में तो भैया घलो बहुत पढ़े लिखे हे, फिर तोर असन अड़ी कहाँ मिलही ओला? एकदम सही बात बोले यार। का होगे, अतिक चुपचाप बैठी हस? एक ठन बात कहंव? हाँ, बोल। मैं तोला दिल दे रहेंव, मैं तोला दिल दे रहेंव, मैं तोला दिल दे रहेंव। अरे आगे तो बोल। मैं तोला दिल दे रहेंव। हाँ। लेकिन तोला दिमाग के जरूरत रहिस। मैं ते डौकी के नाम लेके हलाकान। जब के बिहाव होए, तब के झारे क्रीम पाउडर। साले लइका घलो होही, साले कही एकर बाप ऊपर गे साले। ते पाउडर के मारे हलाकान। चल ना, रहन दे। अउ का रहन दे? बिहाव से लेके अभी तक पूरा एक मेटाडोर क्रीम पाउडर लाउन डरे हस, बात करत हस। ते चुपचाप रह, नहीं तो औरत मन की इज्जत करे ल सीख ते हा। तोला पता हे, एक लड़की हा अपन माँ बाप, अपन परिवार ला छोड़ के आय रथे। त का होगे? कोन समाज का बड़े काम कर डरे ते हा? दाई ददा, माँ बहिनी, परिवार ला छोड़वा भी तो देथे। ए, ते मोर गुस्सा देखे नहीं हस, समझे ना? चल, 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 चल जा, एकर ले। ज्यादा बात मत कर, लगाहूँ दू चार झापड़। चल अपन काम कर। होगे ना वो? अब गुस्सा उस्सा मत कर। होगे, अब गुस्सा उस्सा मत कर, अइसे कथों। कइसे नहीं सुनाय का वो? कान में कंगवा भरा हे? तोर तो पूरा खानदान में कंगवा भरा हे। नहीं, वइसन नहीं कहत रहेंव। अब ले न भाई, अब मोर से गलती होगे, अब मान जा, होथे, अब अइसे कइसे करबे, ऊंच नीच थोड़ा बहुत गलती होथे। तैं मोर रानी, मैं तोर राजा, तैं मोर रानी, मैं तोर राजा, मैं तोर राजा। वइसे ते बार बार मोला रानी काबर बोलत हस? ओ का हे, नौकरानी बोले बर लंबा पड़थे ना, तेकरे सेती रानी बोल देथों। अउ जानथस, मैं तोला जानू काबर बोलथों? ओ का हे, जानवर बोले बर थोड़ा लंबा पड़थे ना, एकरे सेती। ते मोर संग फालतू बकवास मत कर, जा मोर बर एक कप चाय बना के ला। ए ले चाय। ये कइसे अलकरहा लागे हे वो? अरे पगला, वो चाय नहीं, कॉफी हे, कॉफी। का बताओं, ये देहाती सन कहाँ कहाँ मोर शादी होगे, अब तो मोर जिए के इच्छा ही खतम होगे हे। सुन ना, अगर मैं मर गया तब? अरे यार, अइसन सब बात मत कर, ये सब फालतू बात काबर करथस ते? नहीं, बता ना, अगर मैं मर गया तब? अरे, ये सब बात ला छोड़ा, फेर ते मानबे नहीं करत हस, तब फेर बता देथों भाई। का बताओं अब? ले, अब नहीं मानत हस, तब बता देथों। पहली तो मैं पेपर में छपवाहूँ। वैसे का छपवाबे? वैसे छपवाहूँ वही, मोर स्वर्गीय डौकी के प्रथम पुण्यतिथि पर हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई। हे कृष्ण भगवान, हमेशा मैं तोर पूजा करथों, आज तो तैं मोर दर्शन दे दे। उही कर मुसवा दवई हे, खा ले, सबो भगवान के दर्शन हो जाही। ते चुपचाप रहा। का चुपचाप रहूं? रोज रोज के बहस करत रथस, हलाकान हो गेंव, जीना खाना हराम कर देस, बर्बाद कर देस ते मोला। बर्बाद तो तैं कर दे हस मोला, कहाँ कहाँ ले फंस गेंव, रोज रोज के झगड़ा से हलाकान हो गेंव मैं हा। उधर ऐसी के तैसी होए ते हा, हलाकान हो गेंव रोज रोज के मैं। जा खा, मैं घर वर में नहीं रहा मैं। रोज रोज के साले तमाशा। हट। जा ना जी, जा ना। अब तो तो अइसन जगह जाहूँ, खोज भी नहीं पाबे तैं। हाँ, हाँ, तो जहाँ जाना है वहाँ जा। ये तो जा, जा, ए। दादा। जा ना, काबर वापिस आ गे? तैं जात रहिस का? रहा ना वो, एक कनिक बड़ जाड़ हे। सबेरे कन जाहूँ भइगे, बड़ जाड़ लागत हे।